शुभ सकाळ आज 16 अगस्ट शुक्रवार चलतु जानिबा देश विदेश 30 बड़ खबर मात्र 10 मिनिट रे। जदि एपर्यंत आपण माने वीडियो को लाइक करी नाहंती वीडियो को लाइक करी चैनल को सब्सक्राइब करी कमेंट माध्यम रे जणांतु आपण माने आम वीडियो केउ जिल्लारू देखुचंती। बांग्लादेश और पश्चिमबंग उपकूल रे सृष्टि हेला घूर्णी बलय दक्षिण पश्चिम दिगरे हेउछि अग्रसर आसंता 24 घंटारे नहीं पारे लघुचापर रूप। यह प्रभाव रे राज्य रे विभिन्न स्थान रे वर्षा आशंका थिबा सूचना देइछि आंचलिक पाणीपाग केन्द्र। 20 तारिख पर्यंत राज्यर विभिन्न स्थान रे वर्षा आशंका रही। आज 22 जिला को येलो वार्निंग जारी करा जाइछि। 16 जिले में बिजुली सह वर्षा हेबार संभावना रही। आसंता काली 12 जिला पई येलो वार्निंग जारी करा जाइछि। 7 रु 11 सेंटीमीटर पर्यंत वर्षा नहीं पूर्वानुमान करिछि आंचलिक पाणीपाग केन्द्र। स्वाधीनता दिवस रे मुख्यमंत्री श्री मोहन चरण माझी जनसाधारण को संबोधन करी विकसित ओडिशा निर्माण पाई निजर संकल्प को दोहराई छंती। एही अवसर रे मुख्यमंत्री ओडिशार महापुरुष और स्वाधीनता संग्रामी को श्रद्धांजलि जणाई छंती। विकसित ओडिशा भारतर ग्रोथ इंजिन हेबो। 2036 सुधा ओडिशा को 500 बिलियन और 2047 सुधा 1.5 ट्रिलियन डॉलर अर्थनीति रे परिणत करने को मुख्यमंत्री लक्ष्य रखिछंती। एथिपाई समस्ते मिलीमिशी काम करने सह देश और राज्यर सेवा करने से समस्त को आह्वान को देइछंती। स्वाधीनता दिवस अवसर में कर्मजीवी महिलांको पाई उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा करिसेंती बड़ घोषणा। एणिकी ऋतुस्राव पाई उभय सरकारी और घरोई संस्था रे कार्य करुथिबा महिलांको मिलिबो दिने छुट्टी। उपमुख्यमंत्री द्वारा घोषणा होइथिबा एही नियम राज्यर समस्त सरकारी और घरोई कार्यालय पाई लागू हेबो। राज्य सरकार खूब शीघ्र ऋतुस्राव स्वास्थ्य नीति आनिबाकू जाउछंती। महिला और शिशु विकास विभागर प्रथम 100 दिनिया कार्य भितरे एइपरि एक बड़ निष्पत्ति निया जाइछि। केबे संपूर्ण हेबो महाप्रभुंक श्रीमंदिर परिक्रमा प्रकल्प। लोकार्पणर 7 मास परे मध्य चलीछि निर्माण काम। अधूरा रहिछि श्रीसेतु और श्रीदांड। भंगा जाइथिबा रघुनंदन लाइब्रेरी कथा को समस्ते जेपरि भूली जाइछंती। एहाकू नेई बुद्धिजीवी और जगन्नाथ प्रेमीक मध्यरे असंतोष प्रकाश पाइछि। अलगा हेबो युक्त 2 और युक्त 3 महाविद्यालय। राज्यर समस्त युक्त महाविद्यालय +2 और +3 अलगा हेबा नेई सूचना देले उच्च शिक्षा मंत्री सूर्यवंशी सूरज। +3 शिक्षार मानवृद्धि लागि एहा अत्यंत जरूरी बोली मंत्री कहिसंती। पूर्व सरकार रे एहा निष्पत्ति होइथिला हे एहा कार्यकारी होई नाही। एथिपाई आवश्यक जागा और आवश्यक भित्तिभूमि मोहन सरकार जोगाई देबे। मालकानगिरी रे एक समीक्षा बैठक रे जोग देई एभली कहिसंती उच्च शिक्षा मंत्री। भुवनेश्वर रे राज्य स्तरीय स्वाधीनता दिवस रे मुख्यमंत्री को अभिवादन। खाली थिबा 1.5 लाख पदवी पूरण पाई पदक्षेप नेबाकू देले प्रतिश्रुति। राज्य रे खाली थिबा पदवी पूरण हेबो। 5 वर्ष रे 500 आदिवासी गाँ को विकसित करा जिबा सह व्यापक नियुक्ति सृष्टि हेबो बोली मुख्यमंत्री कहिसंती। चलित वर्ष पवित्र रथयात्रा रे घटी जाइछि एक विराट अघटन। आडप पहंडी समय बड़ ठाकुर श्री बलभद्र रथरू खसी पड़िछंती। एही अघटन को नहीं सारा राज्य रे चर्चा चलीछि। एही भली एक विराट अघटनर प्रकृत कारण खोजिबारे लागिछंती साइंटिफिक टीम। तेबे एही अघटन नहीं वर्तमान प्रकृत कारण सामना को आसुछि। रथ उपरे अधिक सेवक विडिया मोहणी नीति विलंब होइथिबा जोगु एही भली एक अघटन घटी जाइछि। एनेई कमिटी तरफरु रिपोर्ट प्रदान करा जाइछि। देशर 78तम स्वाधीनता दिवस अवसर में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लालकिल्लारू देश को संबोधित करिसंती। एही अवसर में से यूनिफॉर्म सिविल कोड समेत अनेक बड़ कथा कहिसंती। तांको भाषण रे प्रधानमंत्री मोदी पुणी थरे एक देश एक निर्वाचनर आवश्यकता उपरे गुरुत्व आरोप करिसंती। समस्ते एही दिगरे कार्य करिबा उचित बोली से कहिसंती। प्रधानमंत्री मोदी तांको अभिभाषण रे कहिसंती जे देशर विभिन्न स्थान रे भिन्न भिन्न समय रे निर्वाचन अनुष्ठित हुए। बारंबार निर्वाचन जोगु अनेक कार्य बंद हो जाए। से कहिसंती राजनीतिक दल गोटिए देश गोटिए निर्वाचन विषय आलोचना करिसंती। ओडिशा पाई गठन हेला कांग्रेस स्टीयरिंग कमिटी। एआईसीसी सभापति अनुमोदन क्रमे स्टीयरिंग कमिटी गठित होईछि। एआईसीसी प्रभारी अजय कुमार अध्यक्षतार एही कमिटी गठन करा जाइछि। एही कमिटी रे प्रभारी अजय कुमार समेत 14 जन सदस्य रहिछंती। एही कमिटी रे थिबा सदस्य माने हेउछंती श्रीकांत जेना, रामचंद्र काडाम,
जयदेव जेना। तेबे सबुठारु गुरुत्वपूर्ण कथा हेउछि एही 14 जणिया कमिटीरे वरिष्ठ विधायक तारा प्रसाद बाहिनी पतिंको ना नाही। राज्य तथा समग्र पूर्व भारत पाई पुणी थरे सफलतार आनंद आनी देइछि एम्स भुवनेश्वर। केंद्र शिक्षा मंत्रालय पक्षरु जारी करा जाइथिबा जातीय शिक्षानुष्ठान मान्यता तालिका बा NIRF रे एम्स भुवनेश्वर को देशर श्रेष्ठ मेडिकल कॉलेज वर्गरे 15तम स्थान मिलिछि। गत वर्ष एही जातीय अनुष्ठान NIRF तालिका रे 17तम स्थान रे थिला। एथर बांग्लादेश ICC महिला T20 विश्वकप 2024 आयोजन करुछि, किंतु देशरे घटुथिबा अवस्था को देखिले लागुछि जे बांग्लादेश T20 विश्वकप आयोजन हराई पारे। एथि सहित बांग्लादेशर परिस्थिति उपरे ICC मध्य निरंतर नजर रखिछि। अन्य पक्षरे भारत श्रीलंका किंबा UAE द्वारा T20 विश्वकप आयोजित होई पारिबो बोली खबर प्रकाश पाइथिला। वर्तमान बड़ सूचना आसुछि जे महिला T20 विश्वकप 2024 भारतरे अनुष्ठित हेबो नाही। आहुरी सशक्त हेबो वायुसेना, सामिल हेबो एयर डिफेन्स सिस्टम टू। खूब शीघ्र एहार परीक्षा कराजिबा पाई निष्पत्ति होईछि। एही एयर डिफेन्स सिस्टम रो रेंज 30 किलोमीटर रहिछि। पाकिस्तान और चीन सीमा रे एही मिसाइल सिस्टम को मुतयन करा जाई पारे, जहा परे बेस गुरुत्वपूर्ण एही दुईटी सीमा रे भारतीय सेनार शक्ति बढ़िबो। समर टू एयर डिफेन्स सिस्टम रो रेंज 30 किलोमीटर होइथिबा बेले एहा अति सहजरे शत्रु पक्षर मिसाइल को आकाशरे ही ध्वंस करि पारिबो। नंदनकानन प्राणी उद्यान रे बुधवार सिंह क्रिस रो मृत्यु घटिछि। 20 वर्षीय क्रिस वार्धक्य जनित कारणरू किछि दिन हेला असुस्थ थिला। प्राणी चिकित्सक माने तार चिकित्सा करुथिले। दिनकु दिन से दुर्बल हेबारे लागि थिला। शुक्रवार सकाळे चिकित्साधीन अवस्था तार मृत्यु घटिछि। क्रिस रो मृत्यु परे प्राणी उद्यान रे सिंह संख्या 22 को खसी आसीछि। सेथि मध्यरे 13टी अंडीरा और 9टी माई अछंती। भारतीय क्रिकेट बोर्ड पक्षरु दिलीप ट्रॉफी पाई 4टी टीम रो घोषणा होईछि। सबुठु आश्चर्यकर कथा हेउछि कि बीसीसीआई पूर्वरु घोषणा करिथिला कि समस्त सीनियर खेलाड़ी एही टूर्नामेंट खेलिबे बोली, हेले चयनकर्तांक टीम घोषणा मुताबिक 4टी दल रे रोहित शर्मा, विराट कोहली, मोहम्मद सामी, जसप्रीत बुमराह, रवि चंद्रन, अश्विनी को ना गायब रही। तेबे घोषणा मुताबिक दिलीप ट्रॉफी पाई समस्त खेलाड़ी को 4टी टीम रो भाग करा जायछि। टीम रो अधिनायक शुभमन गिल रहिथिबा बेले बी टीम रे अभिमन्यु ईश्वरम, सी टीम रे ऋतुराज गायकवाड़, ग्रुप डी रे श्रेयस आयरों को अधिनायक दायित्व दिया जायछि। संबलपुर हीराकुद जलभंडार निषिद्धांचल रे ड्रोन उड़ाइबा घटना। जणे OUAT तृतीय वर्षर छात्र एई सबु करिथिबा जणा पड़िछि। गोटिए आईफोन और ड्रोन जबत करिछि हीराकुद पुलिस। आज एही छात्र को थाना को डकाई तदंत करिबो पुलिस। सामाजिक गणमाध्यम रे वीडियो छाड़िबा परे घटना सामना को आसीथिला। 28 तारिख हीराकुद भंडार तार गेट खोलिबा समय एही युवक जनक ड्रोन उड़ाई तांको इंस्टाग्राम रे वीडियो पोस्ट करिथिले। गोविंद मोहन हेबे भारतर नुआ गृह सचिव। 1989 सिक्किम क्याडर IAS अधिकारी गोविंद मोहन 1984 बैच IAS अधिकारी अजय कुमार भल्लांको स्थान नेबे। भल्लांको 2019 रे गृह सचिव भाबे पदोन्नति मिलिथिला। केंद्र गृह सचिवंको काम हेउछि प्रशासनिक एवं नीतिगत प्रसंग रे केंद्र गृह मंत्रालय को परामर्श देबा। भारतीय कुस्ती योद्धा भिनेश फोगाटଙ୍କ आवेदन को CAS खारज କରିଦେଇଛନ୍ତି। ତାଙ୍କୁ ଆଉ रौप्य पदक मिलिबो नाही। फाइनाल मैच दिन निर्धारित मानक ठारू 100 ग्राम अधिक ओजन रहुथिबा जणा पड़िबा परे भिनेश फोगाट प्यारिस ओलंपिक्स रु अयोग्य विवेचित होइथिले। ए संक्रांत रे से रौप्य पदक पाई आवेदन करिथिले, जहार निष्पत्ति अगस्त 16 रे घोषणा हेबार थिला, किंतु एबे आवेदन खारज होई जाइछि। 5 वर्षरे बढ़िबो 75,000 मेडिकल सीट। स्वाधीनता दिवस रे बड़ घोषणा कले प्रधानमंत्री। 78तम स्वाधीनता दिवस रे डाक्टरी छात्र छात्री पाई बड़ घोषणा करिसेंती प्रधानमंत्री। एबे डाक्टरी पाठ पढ़िबा को आउ विदेश जीवा को पड़िबोनी, निज देश रे ही पाठ पढ़ी पारिबे छात्र छात्री। एथि पाई देश रे थिबा मेडिकल कॉलेज रे 75,000 नुआ डाक्टरी सीट वृद्धि करा जिवो। पूर्वरु कम संख्यक सीट पाई छात्र छात्री को डाक्टरी पाठ पढ़िबा को यूक्रेन और बांग्लादेश भली देश को जीवा को पड़ुथिला।
देश काली 78तम स्वाधीनता दिवस पालन करिछि। एही अवसर में लालकिला रे प्रधानमंत्री मोदी जातीय पताका उत्तोलन करिसंती। एही अवसर में प्रधानमंत्री बांग्लादेश रे थिबा हिंदूंको सुरक्षा प्रति चिंता प्रकट करिसंती। प्रधानमंत्री कहिसंती 140 कोटी भारतीय बांग्लादेश रे थिबा हिंदूंको सुरक्षा प्रति चिंतित अछंती। भारत सर्वदा बांग्लादेश रो प्रगतिर शुभाकांक्षी रहिबो। सेठाकार परिस्थिति खूब शीघ्र स्वाभाविक होइजिबो बोली आमे आशा करूछु। भारतीय माने सेठारे थिबा हिंदू संप्रदाय सुरक्षित एवं निश्चिंत रुहंतु चाहंती बोली प्रधानमंत्री कहिसंती। पड़ोशी देश बांग्लादेश रे चलीथिबा विवाद थमिबार ना नेउ नाही। संरक्षणर नियारे एही देश एइभଳି जळिथिला जे शेख हसीना को प्रधानमंत्री पद एवं देश छाड़िबाकू पड़िला। तथापि एही विवाद एबे भी शेष हेउ नाही। वर्तमान परिस्थिति रे एही हिंसा एते उग्र रूप नेइछि जे एही नियारे बांग्लादेश एबे निजे जळिबा आरंभ करिछि। खाद्य सामग्री महंगा होइछि। मुद्रास्फीति एवं बेकारी समस्या को सामना करुथिबा बांग्लादेश खूब शीघ्र अंधार रे बुड़ी जाई पारे। झारखंडर गोदडा स्थित आदानी पावर प्लांट रु बांग्लादेश को 800 मेगावाट विद्युत बिक्री हेउछि। 2017 रे एथिपाई एक चुक्तिनामा स्वाक्षरित होइथिला। सेही भଳି एनटीपीसी बांग्लादेश को 500 मेगावाट विद्युत मध्य जोगाउछि। बांग्लादेश रे विवाद एवं हिंसा मध्य रे जदि एही कंपनी गुड़िक क्षति सहंती एवं सेमानकर देय प्रदान करा न जाए तेबे सेमाने बांग्लादेश को विद्युत विक्रय बंद करि पारंती। उद्यापित होइछि प्यारिस ओलंपिक्स 2024। एथिरे भारतर प्राय 117 खेलाड़ी भाग नैथिले। प्यारिस ओलंपिक्स रे भारत मोट 6टी पदक जीतिछि। सेति मध्यरु गोटिए रौप्य एवं 5टी कांस्य पदक रहिछि। आज सारा देश 78तम स्वाधीनता दिवस पालन करुछि। एही अवसर रे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्यारिस ओलंपिक्स रे भारतीय पदक विजेतांकु भेटिथिले। मोदी प्रथमे भारतीय हॉकी दल को भेटिथिले। परे 2टी ब्रोंज पदक जीतिथिबा मनु भाकरंकु पीएम मोदी भेटिथिले। परे से अमन सहरावत और स्वप्निल कुसाले को भेटिथिले। गोटिए वर्षरु अधिक समय धरी रूस यूक्रेन मध्यरे लागिथिबा युद्धरे रूस आगरे थिला। यूक्रेन उपरे जोरदार आक्रमण करी युद्ध जितिबा परिस्थिति को आसी जाइथिला। हेले एबे मात्र 7 दिन भितरे यूक्रेन सेना एमिति चाल खेलिछि कि पुटिन पूरा बैकफुट को आसी जाइछंती। किछि मास धरी भयभीत अवस्था थिबा यूक्रेन सेना एबे रूस को आखि देखाउछंती। रूस भितरे प्रवेश करी रूस सेना को तडिबारे सक्षम होइछंती यूक्रेन सेना। गोटे वर्ष धरी पुटिन सेना यूक्रेन रो जेतिकी जमी दखल करिथिला ताठारु रूस रो अधिक जमी दखल करिबारे यूक्रेन सेना को मात्र 7 दिन समय लागिछि। एबे यूक्रेन सेना रूस रो कुसर्क अंचल रे प्रवेश करी आक्रमण जारी रखिछि। एहा सह सारा विश्व रे मध्य भयर वातावरण। जदि जेलेन्स्की सेना रूस रो परमाणु घाटी उपरे आक्रमण करे तेबे एहार भयावहता सारा विश्व को भोगिबाको पड़िबो। ओडिशा रे लागू हेबो सुभद्रा योजना। महिलांको पाई जुगांतकारी योजना लागू करिबा पाई पूर्वरु राज्यर नुआ बीजेपी सरकार घोषणा करि सारिछंती। राज्य रे खूब शीघ्र लागू हेबो सुभद्रा योजना। महिलांको मिलिबो भाउचर। सुभद्रा योजना को नै बड़ घोषणा करि सारिछंती उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा। उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा कहिथिले सुभद्रा योजना को नै खूब शीघ्र मोडालिटी आसीबो। प्रधानमंत्रीଙ୍କ द्वारा एही योजनार शुभारंभ हेबो। विभिन्न वर्गर लोकंक मतामत नियाजिबो। मतामत नियाजिबा परे सेप्टेम्बर 17 तारिख रे महिलांको मिलिबो 50,000 टंकार भाउचर। वर्तमान समय उभय केंद्र और राज्य सरकार छात्र छात्री शिक्षा क्षेत्र को विशेष भाव में ध्यान देउछंती। एणु समय समय एइभଳି अनेक योजना कार्यकारी करुछंती सरकार। एइभଳି एक योजना माध्यम रे सरकार छात्री को सहायता प्रदान करुछंती। एही योजना रे छात्री उच्च शिक्षा लाभ करि पारिबे। तेबे उच्च शिक्षा पाई सरकार सहायता प्रदान करिवे। एही योजना रे छात्री को सरकार 75,000 टंका प्रदान करुछंती। गत 2023-24 मार्च 9 तारिख बजेट भाषण समय एही योजना संपर्क में घोषणा करथिले राज्य सरकार। एही योजना गरीब सीमारेखा तले थिबा परिवार छात्री पाई आरंभ होइथिला। लेक लड़की योजना। एही योजना रे जन्मरु शिक्षा शेष हेबा पर्यंत आर्थिक सहायता प्रदान करुछंती सरकार। तेबे एही सहायता राशि मोट 5टी किस्ती रे प्रदान करुछंती सरकार। सर्वप्रथमे झियोटे जन्म नेउ नेउ सरकार 5,000 टंका प्रदान करुछंती। एहा परे 18 वर्ष हेबा परे छात्री को उच्च शिक्षा पाई 75,000 टंका प्रदान करुछंती। एही योजना रे एजाए आवेदन प्रक्रिया आरंभ होई नाही। खूब शीघ्र एही योजना पाई आवेदन प्रक्रिया आरंभ हेबो। तेबे एथि पाई
केतक निर्दिष्ट मानदंड रही। महाराष्ट्र रे महिलांक शिक्षा हार को 100% करबा एही योजनार मुख्य लक्ष्य। तेबे कमेंट माध्यम रे जणांतु एमिति योजना ओडिशा रे लागू हेबा आवश्यक कि नाही।